बाय किरण रिकॉर्डिंग स्टूडियो हरदी मो समस्तीपुर। बड़का भैया के मैया मौगी पतर की लाइनी गे। बड़का भैया के मैया मौगी पतर की लाइनी गे। हाँ हाँ पतर की लाइनी गे। हमर मौगी काहे गे मैया हाँ हम मटकी लाइनी गे। हमर मौगी काहे गे मैया हाँ हम मटकी लाइनी गे। बड़का भैया के मैया मौगी पतर की लाइनी गे। बड़का भैया के मैया मौगी पतर की लाइनी गे। हाँ हाँ पतर की लाइनी गे। हमर मौगी काहे गे मैया हाँ हम मटकी लाइनी गे। हमर मौगी काहे गे मैया हाँ हम मटकी लाइनी गे। वारिशनगर समस्तीपुर। सदिया से पहले के मैया कहले तोय बड़ाई। मोटकी के लाइके देले हाथ तोय धाराई। हाथ तोय धाराई। हाथ तोय धाराई। सदिया से पहले कहले बहुत बड़ाई। मोटकी के लाइके देले हाथ तोय धाराई। हमरा साथे तू मैया काम ठीक ना कोइनी गे। हमरा साथे तू मैया काम ठीक ना कोइनी गे। हाँ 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 ठीक ना कोइनी गे। हमर मौगी काहे गे मैया हाँ हम मटकी लाइनी गे। हमर मौगी काहे गे मैया हाँ हम मटकी लाइनी गे। हमर मौगी काहे गे मैया। वारिशनगर समस्तीपुर। एकरा से निमन मैया रहे हमर लभर। करके बियाहवा जिंदगी कैले खराब हमर। कैले खराब हमर। कैले खराब हमर। एकरा से निमन मैया रहे हमर लभर। करके बियाहवा जिंदगी कैले खराब हमर। अगुआ में तहल करना वहाँ बाप में हमरा डुबैल गे। अगुआ जीते हैं दर तूफानी बात में हमरा डुबैल गे। हाँ हाँ हमरा डुबैल गे। हमर मौगी काहे गे मैया हाँ हाँ मटकी लाइनी गे। हमर मौगी काहे गे मैया हाँ हाँ मटकी लाइनी गे।